फूल चंदन चरणों में तुलसी वंदन, हाथों में फूल चंदन चरणों में तुलसी वंदन। आई हूँ तेरे द्वार गोविंद मेरी पूजा करो स्वीकार, गोविंद मेरी पूजा करो स्वीकार। हाथों में फूल चंदन चरणों में तुलसी वंदन, हाथों में फूल चंदन चरणों में तुलसी वंदन। आई हूँ तेरे पास गोविंद मेरी पूजा करो स्वीकार, गोविंद मेरी पूजा करो स्वीकार। मैं तेरे दुनिया को गुण नहीं कोई, मैं तेरे दुनिया गुण नहीं कोई। कैसे मैं पूजा करूं जानू न रीत कोई, कैसे मैं पूजा करूं जानू न रीत कोई। थोड़ा सा गुण मिल जाए निर्धन को धन मिल जाए, थोड़ा सा गुण मिल जाए निर्धन को धन मिल जाए। तुम्हारा पूजा करो स्वीकार, पूजा करो स्वीकार। बोल गुरु नानक देव की जय, साईं लैणा राम साहिब की जय, साईं लालाराज साहिब की जय, पूज्य माता साहिब की जय, पूज्य अम्मा साहिब की जय, परम पूज्य दादी साहिब की जय, सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवारी प्यारी सात संगत सभी के ओम शांति। हल्ली अचो एक बार बाबा सत्संग में, हल्ली अचो एक बार बाबा सत्संग में, सत्संग में बाबा इन रंग में, सत्संग में बाबा इन रंग में। हल्ली अचो एक बार बाबा सत्संग में, हल्ली अचो एक बार बाबा सत्संग में। सत्संग आइन के ही छाया, सत्संग आइन के ही छाया। अजा मेल है घन खावारा, अजा मेल है घन खावारा। व्यापी लखत हजार बाबा सत्संग में, व्यापी लखत हजार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में, सत्संग में बाबा इन रंग में। हल्ली अचो एक बार बाबा सत्संग में, हल्ली अचो एक बार बाबा सत्संग में। आप अंदर जाके को लाए, आप अंदर जाके को लाए। कदम तेरे अच्छे तो खाए, कदम तेरे अच्छे तो खाए। पिया पिया खबर दुआर बाबा सत्संग में, पिया पिया खबर दुआर बाबा सत्संग में। सत्संग में बाबा इन रंग में, सत्संग में बाबा इन रंग में। हल्ली अचो एक बार बाबा सत्संग में, हल्ली अचो एक बार बाबा सत्संग में। जोगी आयो चोरी कर दो, जोगी आयो चोरी कर दो। पूर कपट माँ कुछ न कर दो, पूर कपट माँ कुछ न कर
में हली अचो हिक बार बाबा सत्संग में ओम नाम जी फेरी आए ओम नाम जी फेरी आए सब खेती पार पहुँचाए सब खेती पार पहुँचाए केवट बनो कर थार बाबा सत्संग में केवट बनो कर थार बाबा सत्संग में सत्संग में बाबा रंग में वाह सत्संग में बाबा रंग में हली अचोर कवार बाबा सत्संग में हली अचोर कवार बाबा सत्संग में ऐसा थायव कुबड़ी संभारव ऐसा थायव कुबड़ी संभारव राजकोट शहर के दया जो धायव राजकोट शहर के दया जो धायव कंकव जयकार बाबा सत्संग में आई भला कंकव जयकार बाबा सत्संग में बाबा रंग में सत्संग में बाबा रंग में हली कोई कवार बाबा सत्संग में हली कोई कवार बाबा सत्संग में। बोल सतगुरुदेव भगवान की। छा ईअं बि थी सघे थो त 1 लख वारे खां 10 लखनि वारे खे ॾाउणी शांती हुजे, पर जॾहिं हिन जो बतड़ी ॾिठो थो वञे त पोइ तूं छो पंहिंजूं ख़्वाहिशूं वधाए अशांती थो ख़रीद करे। थी सघे थो भई घटि पैसे वारो हुजे हिनखे घटि शांती हुजे, ऐं जेको वधीक पैसे वारो हुजे हुनखे वधीक शांती हुजे। हे कॾहिं ॿुधो आहे? हूंदो ई थींदो आहे, जंहिंखे वधीक पैसो हुनखे वधीक चिंता। हे किथे रखां, हे किथे रखां, सेल टैक्स वारा ईंदा, इनकम टैक्स वारा ईंदा, चोर चोरी करे वेंदा, घर में न रखां, सभु वञूं था त ताला कीअं ॾियूं, कंहिं वटि रखी वञूं। जंहिंखे घटि हूंदो हुनखे त उहा काई चिंता ई न, शांतीअ सां वेठो हूंदो, केॾे अचे वञे लॻाए तालो। कुझु आहे कोन त खणी छा वेंदा, भले दर ई न बंदि कर। हा त तंहिंजे तो अजायूं इच्छाऊं वधाए ऐं पंहिंजी मन जी अशांती न वधाए, मन खे शांति रखूं। जेतिरियूं दुनवी ॻाल्हियूं सोचींदासीं नी एतिरी अशांती वधंदी वेंदी। ख़बर आहे सभु जेको असां करे आया आहियूं उहो असांखे मिलणो आहे ऐं उहो भोगणो ई आहे असांखे। पोइ छाजे लाइ हाय हाय कयूं? जंहिंजो ॾोह त आहे कोन, हू पूरो न्यावकारी आहे। जे कोई असां सां घटि वधि हले थो न त असां अॻिले जनम में उन सां हली आया आहियूं अहिड़ो, तॾहिं त उहो हले, न त कंहिंखे ताक़त कान्हे केरु कंहिं सां हले अहिड़ो। त असांजो ई कयल आहे कर्म, इहा पक करे सम्झूं। मां जेको करे आयो आहियां न उहो मूंखे भोगणो आहे, पर नाम जपण सां, सत्संग में अचण सां उहो कर्म कटिजंदो आहे। कटिजंदो माना उहो दुख असांजे मथां ईंदो पर असांखे छुअंदो न। असां कीअं खणी था वठूं उन ॻाल्हि खे, हाय मूंसां हीअं छो थियो, हाय मूंसां हीअं छो थियो, पोइ उहा ॻाल्हि निकिरी वेंदी। पाण ईअं आहियूं, उन ॻाल्हि खे खणी था वठूं। न रोटी वणे, न निंड अचे, न कंहिं ॻाल्हि में मज़ो अचे,
या रुगो उन जे बारे में सोचूं त हिननि खे ईअं छो चयो, मुंहिंजो ॾोह कोन हो त बि छो चई, वरी माण्हुनि जे मुंहं ते चई पोइ ईअं छो थियो। वरी उनखे ॾिसूं त वरी खून खौलजी अचे त घणा नुक़सान आहिनि पाण खे। ऐं हिन लोक में खुआरी परलोक जा पादर खाइणा पवनि। त चयो ठहियो कर न इन ॻाल्हि खे। त असांजो सत्संग ॿुधणु सजायो आहे, न त पोइ जहिड़ो ॿुधूं था तहिड़ो न। बसि खणंदासीं न त पोइ ॿुधण मां फ़ाइदो ई कोन्हे न। पोइ ख़ाली उहो कोठड़ा विद्यार्थी कोन ईंदा आहिनि, परियां वेही रहंदा आहिनि, ख़ाली हाज़िरी भरींदा आहिनि बसि, कुझु सिखण जो न। त उन्हनि खे मार्कूं मिलंदियूं छा, इहे पास थींदा छा? त खणूं न असां। छाजे लाइ था असां अचूं हिते सत्संग में? कमकार छॾे, अहिड़ा ॾियारीअ जा कम त छॾे आया आहियूं न, पोइ कंदासीं, जा फतकी करे ईंदासीं। त कुझु त उन मां असांखे फ़ाइदो थियणु खपे न। खणूं बसि, सत्संग ॿुधूं त खणूं, न त जीअं दादी जन चवंदा न, जहिड़ी रांदि कयव। अॻे ख़बर न, मिटीअ सां रांदि कंदा हुआसीं, मिटीअ जा घर ठाहींदा हुआसीं, सभिनी कई हूंदी। मिटीअ जा घर ठाहींदा हुआसीं, रांदियूं कंदा हुआसीं, पोइ ॿियो केरु अचे जे कंहिंजी लत लॻी वञे त उन सां विढ़ंदा हुआसीं, रोई पूरा थींदा हुआसीं, मुंहिंजो घर छो ड्राए, मुंहिंजो घर छो ड्राए। पोइ रांदि करे उथंदा हुआसीं, पोइ पाण ईअं पेरनि सां ड्राए छॾींदा हुआसीं। त दादी जन चवंदा, सत्संग ॿुधी ऐं खणंदव न, उन ते हलंदव न, त जहिड़ी बसि रांदि कयव, रांदि करे घर ड्राए थी छॾियो। सत्संग ॿुधी बसि ईअं छंडे उथिजी वञो। सत्संग माना ओन हुजे सॼो ॾींहुं। अॼु सत्संग आहे, सत्संग आहे, सत्संग आहे, मूंखे वञिणो आहे, अॼु मूंखे वञिणो आहे। पोइ उहो सॼो ॾींहुं असांजो लेखे लॻंदो। सत्संग में भले हिकु कलाकु अचूं, पर सॼो ॾींहुं असां उहा रट त लॻाईसीं न। अॼु सत्संग आहे, अॼु सत्संग, अॼु मूंखे वञिणो आहे, अॼु मूंखे वञिणो आहे। त उहो सम्झ सॼो ॾींहुं असांजो लेखे लॻंदो। उहो उमंग हुजे असांखे। उमंग थिए थो न। चऊं भई अॼु कंहिंजे घर वरी थोरी देरि रखी वरी चऊं कीअं हलंदासीं, तव्हां कीअं वेंदव, असां जेसीं हिते अचूं तेसीं सत्संग जो ई ॻाल्हि सॼो ॾींहुं माना लेखे सभु तो जहिड़ा थोरी हूंदा। सची ॻाल्हि आहे न, लेखे लॻनि पाण कयूं न, पाण कयूं बसि, आहे उहो न, पाण खे ई करिणो आहे, ॿियो केरु छा कंदो। हर हिकु चीज जो असरु पंहिंजो थींदो आहे। नाम जो असरु शांतीअ वारो ऐं माया जो अशांतीअ वारो। जेकॾहिं शांती प्राप्त करणु थो चाहीं त नाम जप। नाम जप, शांती खपे त बसि नाम जपूं। शांती त उन में आहे, ॿिए कंहिंमें आहे कान। दुनिया में किथे बि घुमंदासीं, हिते मूंखे मज़ो नथो अचे, मां ॿिए जे घर थी वञा, हिन घर में मज़ो नथो अचे, ॿिए मां घर थी मटायां, त उन में छा थींदो? जेसिताईं पंहिंजो मन न फेराईंदासीं, तेसिताईं घर मटायूं या शहर मटायूं, शांती न मिलंदी। पंहिंजो पाण खे मटाए छॾनि बसि।
त सभु पाण ई चेंज थी वेंदो। हिकु माई ॿुधाईंदी अथव ॾाढो सुठो, मूंखे नालो ख़बर कान्हे, मोबाइल में ईंदी आहे उहा माई, सनड़ी वाइट साड़ी वारी। हा हा नालो सुठो अथसि, वाइट साड़ी वारी। न न न इहा आहे, घर जूं ज ॻाल्हियूं ॿुधाईंदी आहे, ॿियो ज्ञान न, संत कान्हे, घर जूं ज ॻाल्हियूं ॿुधाईंदी अथव। त घर में नून सां कीअं हलिजे, धीउ सां कीअं हलिजे ऐं वॾनि सां कीअं हलिजे, ॾाढो सुठो सेखारींदी आहे। अॼु ॿुधाए पई त हे जेके वास्तु शास्त्र वारा हींअर ॾाढा वधी विया आहिनि न, जीअं पोइ कंहिंजे घर में वेंदा न, पोइ उन्हनि खे चवंदा हे दरवाजो हितां न हुजणु खपई, हितां हुजणु खपई। पाण खे ईअं थींदो हाणे मटायूं भला, हेॾां बंदि कराए हेॾां कयूं, वरी उहो कंदासीं। वरी ॿियो केरु ईंदो न त चवंदो रंधिणो हिन कुंड में न हुजणु खपई, हिन कुंड में हुजणु खपई। वरी पाण खे उहो मन में वहम खाईंदो त हाणे छा कयां। त घणो फेराईंदव तव्हां, दरियूं दरवाजा फेराईंदव, रंधिणा मटाईंदव, फर्नीचर, पलंग जो मुंहुं हिन पासे न हुजे हिन पासे हुजे, ईअं चवंदा आहिनि न इलाही, पोइ उहो फेराईंदासीं। दर फेराइण लाइ तयारु आहियो, मकान फेराइण लाइ तयारु आहियो, रंधिणा फेराइण लाइ तयारु आहियो, शहर फेराइण लाइ बि तयारु था थी वञो, पर इहे पंहिंजी सोच नथा फेरायो, तेसिताईं कुझु कोन थींदव। भले उहे सही था चवनि, उन्हनि खे तव्हां हेठि बि न कयो, पर उन्हनि खे तव्हां एतिरो चओ, तूं जेको चए थो बराबरि आहे, पर हाणे असांजो मकान सॼो ठही वियो आहे, हाणे असां रहण अची विया आहियूं, हाणे असां इन में चेंज न करे सघंदासीं, पर हा असां एतिरो तोखे चैलेंज ॾियूं था त हिन घर में रही करे बि असां झगड़ा बंदि करे सघंदासीं। हू चई वेंदव तव्हांखे त हिन पासे मुंहुं हूंदव नी त झगड़ा थींदव, ज़ाल मुड़ुस जा झगड़ा थींदव, हुन जा झगड़ा, ॿारनि सां झगड़ा थींदव, पर इहो तव्हां उन्हनि खे चई सघंदव, उन्हनि खे चैलेंज ॾियो, पर उहो तॾहिं करे सघंदव जॾहिं तव्हां पंहिंजी सोच मटींदव। अंदरां मटाइणो अथव, ॿाहिरां न मटायो। छो न थियूं नून खे बि सम्झो, चए पई ज़मानो ॾिसो न हींअर कहिड़ो आयो आहे। पहिरियों तव्हांखे हू फ़ोन हूंदा बटणनि वारा, वरी हे फ़ोन आहे एंड्रॉइड फ़ोन, टच स्क्रीन, हाणे अची विया आहिनि आई फ़ोन। त हिन फ़ोन मां हुन फ़ोन में कन्वर्ट थींदासीं त सिखण में देरि लॻंदी की न लॻंदी। हुन जा सभु अलॻि अलॻि हूंदा, भई हुन में अलॻि हूंदा, हुन में अलॻि हूंदा, त थोरो सिखणो पवंदो नी, हिन में कीअं आहे, हिन में कीअं आहे। त एतिरो तव्हां छो नथियूं सम्झो त पुट सां हलण में ऐं नूंहं सां हलण में मां सिखां थोरो। पहिरियों मां ख़ाली पुट सां रहंदी हुयमि, हाणे घर में नूंहं बि अची वई आहे, त मूंखे थोरो सिखणो पवंदो त मां नूंहं सां कीअं हलां, ऐं नूंहं खे बि सिखणु खपे। त अॻे मां माउ सां रहंदी हुयमि त जीअं हलंदी हुयमि मूंखे हलंदो, हाणे मां ससु वटि आई आहियां त हाणे मूंखे बि सिखणो पवंदो त ससु सां कीअं रहां। पोइ चए पई छाजा झगड़ा थींदव, ख़ाली हिक ॿिए खे सम्झो बसि। वॾा हरूभरू पुराणा वीचार जेके मगज में खणी वेठा आहियो नी, उहे कढो। पंहिंजनि ॿारनि जूं बि थोरियूं इच्छाऊं ॾिसो त हू छा करणु चाहे थो, हुनखे छा में इंट्रेस्ट आहे। पाण ॿार खे पढ़ाईंदा आहियूं, पोइ चवंदा आहियूं न हीअ ज लाइन तोखे खणणी अथई, तोखे हीअ ज लाइन खणी अथई, डॉक्टर थियणो अथई, डॉक्टर थियणो अथई। पोइ जोरीअ डॉक्टरी पढ़ाईंदासीं ऐं हुनखे हुन में इंट्रेस्ट न हुजे, हुनखे इंजीनियर थियणो हुजे त तव्हां पहिरियों ॿारनि जूं इच्छाऊं ॾिसो त हू छा करणु चाहे थो, उनखे साथ ॾियो। ईअं न चओ जीअं असां चऊं ईअं थी। अगरि वॾा सिखी वेंदा नी त नंढा पाण ई सिखंदा। जीअं कल्ह ॿुधायोमांव न, ॿुढो भाई चएसि पियो मां
वॾे में वॾो कमु कंदो आहियां, चुप बसि जीअं बि खपे नी कनि। त उहो केॾो वॾो कमु आहे ऐं केॾो ॾुखियो कमु आहे। चुप करणु सवली कान्हे, ॾाढो ॾुखियो कमु। असां चऊं असां वॾा आहियूं, सभु असां खां पुछी करे कनि, जीअं असां चऊं ईअं थिए, ईअं न थींदो आहे। केॾी महिल नंढनि खां पुछजे पोइ छा आहे, छा कयूं, कीअं कयूं, हे कमु कीअं कयूं, त उन में मज़ो आहे न। मां रोज़ु सत्संग ते वेंदी हुजां, भले सभिनी खे ख़बर आहे, नंढनि खे ख़बर हूंदी 6 बजे भई मम्मी वेंदी आहे, पर केॾी महिल हुनखे जो ॿाहिरि वञिणो हुजे त उहो पंहिंजो मनु मारे छॾे। त केॾी महिल असां पुछियोसीं भई तोखे केॾी महिल वञिणो अथई, पोइ छा आहे मां टाइम हेॾे होॾे कंदसि, पोइ केॾो मज़ो आहे हुन में। भले त नथियूं चवनि, सम्झी वयूं भई वेंदियूं, उहे पंहिंजा टाइम तूं एडजस्ट कर, मंझंदि जो निंडूं फिटाए बि वञनि थियूं, त केॾी महिल असां त उन्हनि खे साथ ॾियूं। बसि उहो मूंखे त ॾाढो वणंदो आहे, छॾ ऐं वाद विवाद खे, तूं गुरू मां तुंहिंजो चेलो, बसि झगड़ो थींदो ई कोन्हे। पाण हेठि थी वियासीं त बसि न साम्हूं वारे खे मथे कयोसीं त हू छा ते विढ़ंदो, चवंदो न बसि आण मञी झगड़ो टुको। हेठाईअ में मज़ो आहे, निमिरता सॼा किरी पवंदा। जॾहिं असांखे उहे गुण अचनि, ईंदा आहिस्ते आहिस्ते, कोशिशि कंदा अचूं असां। कंहिंखे ॾुखायूं न, ॾियूं न त ॾुखायूं बि न। शंकर भॻवान ऐं माता पार्वती हेठि मृत्यु लोक में आया त ॾिठनि हिकु तलाव में सभु ॿार सनानु पिया कनि, नंदीअ में चङा ॿार हुआ। हिकिड़ो छोकिरो ॿाहिरि किनारे ते वेठो, त माता पार्वती खे चयसि त भॻवान हीअं छो आहे, ॿिया सभु ॿार सनानु पिया था कनि, मस्ती पिया था कनि, खिलनि पिया था, रांदियूं पिया था अंदरि पाणीअ में कनि, हे छो ॿाहिरि वेठो आहे। जेसि तूं उनखे ध्यान सां ॾिस, त माता पार्वतीअ ॾिठई त हुनखे हथ कोन हुआ ॿई, त वीचारो कीअं वञे, त चईंसि इन करे ॿाहिरि वेठो आहे। त माता पार्वती चईंसि इहो त अन्याय आहे, हाणे हिनखे हथ ॾे त हे बि छोकिरनि सां रांदि करे, सनानु करे, मस्ती करे। शंकर भॻवानु चएसि थो त पार्वती ईअं न थींदो आहे, भॻवानु हर कंहिंखे कर्मनि सारूं हेठि मोकिलींदो आहे, सभु ॾेई करे, हू कंहिंखे ईअं घटि वधि न ॾींदो आहे। जंहिंजा जहिड़ा कर्म हूंदा आहिनि उनखे अहिड़ो ॾेई ऐं मोकिलींदो आहे। चएसि थी न हिनखे त हथ ॾियणा ई पवंदई, मुंहिंजे करे ॾियणा पवंदई, पर ॾिएसि। ठहियो भॻवानु चईसि चङो तूं चएं थी त मां हिनखे हथ ॾियां थी। भॻवानु हिनखे हथ ॾिना, हू बि हली वियो पाणीअ में। थोरो टाइम रखी वरी शंकर भॻवानु ऐं माता पार्वती आया त ॾिठनि त हिकु ई छोकिरो अंदरि पाणीअ में वेठो, बाक़ी ॿिया सभु ॿाहिरि। माता पार्वती चयईंसि त भॻवानु हीअं छो, हे हू ई साॻियो ई छोकिरो आहे,
जंहिंखे तो हथ ॾिना त हींअर ख़ाली उहो अंदरि पाणीअ में वेठो आहे सनानु पियो थो करे ऐं ॿिया सभु ॿाहिरि वेठा आहिनि। ईअं छो? भॻवानु चईंसि थोरो ध्यान सां ॾिस, वीचारा वञनि पिया वरी हली पिया अचनि, वञनि पिया वरी हली पिया अचनि। चईंसि तूं थोरो ध्यान सां ॾिस त ॾिठई त ॿिया ॿार जेके वञनि पिया नी उन्हनि खे हू छोकिरो जेको हो नी हीअं हथ सां ॿोड़नि पियो अंदरि। हू डप खां भॼी पिया अचनि, वञनि न पिया। चईंसि भॻवानु हे छा? चईंसि इन जो अहिड़ो कर्म अॻे जनम में कयल हो तॾहिं भॻवानु हिन खां हथ खसे वरिता हुआ। हथ तॾहिं कोन हुअसि पर तूं मञे न पई, हिनखे हथ ॾे हथ ॾे हथ ॾे। हाणे हथ मिलिया अथसि तॾहिं उहे साॻा ई बुरा कर्म थो करे। हिनखे उहा ख़बर कान्हे त मां अॻे जनम में छा करे आयो आहियां जो मूंखे हथ न मिलिया आहिनि। हींअर हथ ॾिना अथईसि तॾहिं उहे साॻा ई थो करे त उहे सभु ॿार हिन खां डिॼनि था, परे परे था भॼनि। मां तोखे चवां पियो भॻवानु जेको कंदो आहे उहो सही कंदो आहे। हर कंहिंजा कर्म ॾिसी ऐं हुनखे ओड़ो ॾेई ऐं हेठि मोकिलींदो आहे। पोइ माता पार्वती चएसि पई न हाणे हिन खां हथ खसे वठि, हाणे हिन खां सभिनी जो पियो तो बुरो सोचे ऐं करे, मूंखे कहिड़ी ख़बर त हे ईअं कंदो। चईंसि इन करे त भॻवानु हिनखे हथ न ॾिना हुआ न, कुझु त हूंदो। असां पुॼे त कंहिंजो भलो कयूं पर न पुॼे त बुरो बि न कयूं। तुंहिंजो नसीब या बदनसीबी तुंहिंजे ई शुभ अशुभ कर्मनि जो फल आहे। अजायो मालिक ते ॾोह न मथे। इहे ई वचन ॿधल हूंदा आहिनि, निकिरंदा आहिनि कुदरती। नसीब भॻवानु फेराए सघंदो आहे पर असां ओड़ा कर्म कयूं, कर्मनि सां भाग्य बदिलजंदो आहे। हिकिड़ो किसान ॾाढो शाहूकार हो, एॾो पैसो हुउसि हद खां ॿाहिरि। एॾो जो पैसो हुउसि त हू आरसू थी पियो, कमकार छॾे ॾिनो, सॼो ॾींहुं रुॻो घर में वेठो हुजे। खेती त ॾाढी हिनजी ज़बरदस्त हुई, वॾी अन्न वन्न बि ॾाढो थींदो हुउसि पर हे जो माॻे वञे ई न त हिन जा नौकर चाकर जेके हुआ उहे चोरी पिया करे वञनि। हिन जा मिट माइट सभिनी खे ख़बर पई भई हे अचे नथो त उहे बि खणी पिया वञनि, उन्हनि खे बि वज पियो मिले जेके हुअसि। हिनखे कुझु ख़बर ई न त छा घणो अन्न पैदा थो थिए, घणो मूंखे ॾियनि था, छा था कनि, कुझु बि न। हिकु दफ़ो हिन जो नंढपण जो दोस्त थो अचेसि हिन सां मिलणु। ॾिठई हिन जो घरु, हे जो सॼो ॾींहुं घरु वेठो हुजे, हाल अहिवाल सभु पुछेसि थो, करेसि थो, ॿुधाएसि थो मां त वेंदो ई कोन आहियां, मूंखे ॾाढो पैसो आहे। त सम्झाइसि थो त केॾो बि पैसो हूंदो आहे नी त खाधे खरार खुटी वेंदा आहिनि, चवंदा आहिनि अॻे वॾा चवंदा न, खाधे खरार बि खुटी वेंदा आहिनि। पर हे सम्झे नथो, हिनखे सम्झ में ॻाल्हि अचे नथी। वरी उहो ॿिए ॾींहुं अचेसि थो दोस्त, साॻियो ई हिन जो ॿुधे जो न पियो त उहो चएसि थो त यार मां हिकु संत हिते आयो आहे ऐं उन खां मां तुंहिंजो पुछी आयो आहियां। उहो चए थो त हिनखे वठी अचु त मां हिनखे ॾाढो अञा बि शाहूकार करे छॾींदोमांसि। ईअं लालच त सभिनी खे हूंदी आहे नी। चईंसि हल मूंखे वठी हल उन संत वटि। उन संत वटि वठी थो अचेसि। पोइ संत थो चएसि त ॿुधाएसि भई पुछेसि थो त इन जो उपाय तो वटि हुजे त मूंखे ॿुधाए। चईंसि हा आहे न, उपाय ॾाढो सवलो अथई। चईंसि ॿुधाए। चईंसि हिकु हंस आहे, उहो सुबुह जो सवेर ईंदो आहे
पर उनखे अञा ताईं कंहिं ॾिठो कोन्हे। केॾी महिल बि हू अचे तोखे ॾिसण अची वञई, उन हंस खे जेको ॾिसंदो नी त वेंदो मालामाल थींदो, ॾाढो उनखे पैसो ईंदो। चई ईअं चईसि पोइ केॾी महिल ईंदो आहे, चईसि उहा ख़बर कान्हे केॾी महिल ईंदो आहे। ठीकु आहे, चईसि मां त 5 बजे उथी ऐं निकिरंदुसि ॿाहिरि। चईसि हा पोइ केॾी न केॾी महिल त ॾिसणु ईंदई न तूं 5 बजे उथंदे त। सिजु निकिरंदो आहे नी पोइ हू हली वेंदो आहे, पोइ त माॻई न ॾिसणु ईंदो आहे। ठीकु आहे, हे रोज़ु असुर जो 5 बजे उथी सनानु पाणी करे निकिरे ॿाहिरि पंहिंजे खेत में। ॾिसे भई हंस त हिनखे ॾिसणु अचे कोन। सुबुह थियो त ॾिस नौकर चाकर जेके हुअसि ॾिठई त उहे चोरी था कनि। ॿिए ॾींहुं आयो, ॿिए ॾींहुं ॾिठई त मुंहिंजा मिट माइट जेके हुआ उहे पिया अन्न खणी वञनि। ऐं गौशाला में वियो त उते बि खीर पिया चोरी कनि। ऐं एॾो ईअं किन लॻो पियो, नौकर सुम्हिया पिया हुआ टंग ते टंग चाढ़े। अची हुननि खे उथारियईं, थोरो दड़को दाब ॾिनई त ही छा कयो अथव, हेॾी गंदगी फैलाए रखी अथव, गायूं बि बीमार पइजी वञनि, किन में विहनि त केरु अची न सघे अहिड़े में। उथो पहिरियों सफ़ाई कयो। सभु सिधा थी विया। 8-10 ॾींहं खाली आयो त हंस त हिनखे ॾिसणु कोन आयो। पर हाणे हेॾा चोरी बंदि थी वई, नौकर सिधा थी विया, सफ़ाई वधी वई त हिन जो पैसो वञे पियो वधंदो। थोरो टाइम रखी संत वटि वियो। चएसि थो त बाबा माफ़ु कजो, अञा हू हंस त मूंखे ॾिसण ई कोन आयो आहे, पोइ कॾहिं ॾिसण ईंदो। चईसि हंस त आयो अथई पर तूं ॾिठो कोन्हे। चईसि तुंहिंजो पैसो वधियो आहे की न? चईसि हा। चईसि पोइ हंस आयो अथई तो वटि। चईसि कीअं आयो, केॾी महिल आयो, मां त कोन ॾिठो। चई इहा जेका महिनत करे थो न इहो हंस, तूं महिनत छॾे घर में वेही रहियो आहीं टंग ते टंग चाढ़े, न खेत ॾे पियो ध्यानु ॾे, न नौकरनि ॾे पियो ध्यानु ॾिए, न ॿिए शइ ॾे कंहिं ॾे ध्यानु पियो ॾिए, त तुंहिंजो वञे ई पियो सभु चोरी थींदो, त तुंहिंजो पैसो वेंदो घटंदो। ईअं हाणे तूं ध्यानु ॾिए थो, असुर जो उथे थो, सभिनी ॾे रोज़ु वञे थो खेत में, महिनत करे थो, त तुंहिंजो पैसो तॾहिं वधियो आहे। इहो ई हंस आहे, ॿियो कोई हंस मथां कोन ईंदो आहे। त इहो तूं महिनत कंदे नी त तुंहिंजो नसीब बि बदिलजी वञे, नसीब में न हूंदई त बि मिलंदो। सम्झी थो वञे, महिनत खां सवाइ कुझु न थींदो। महिनत करणी आहे असां, फल जेको निकिरे, जेको थींदो न असांजे लाइ सुठो। बोले सतगुरुदेव भगवान की जय। जैसे संतन जो मन हथियारे, जैसे साईं जो मन हथियारे, तैंखे दुख न कोई दर्द आए, तैंखे दुख न कोई दर्द आए, जैसे संतन जो मन हथियारे, जैसे साईं जो मन हथियारे। संतन जे घर निमो प्याने मने जेके, संतन जे दर ते निमो प्याने मने, जेके संत सचा दिले धारी दीने, जेके संत सचा दिले धारी दीने, लाए टुकड़ावन दही टुकड़ावन, लाए टुकड़ावन दही टुकड़ावन, देखे हो कसी के पथराए, देखे हो कसी के पथराए, जैसे संतन जो मन हथियारे।
आए। जेके संतन जे घर जाले मादारी, जेके संतन जे घर जाले मादारी, जेके संत शरणाई सजाई सुमन, जेके संत शरणाई सजाई सुमन, जेके सुधा भगवान सदानंद भुले चार, जेके सुधा भगवान सदानंद भुले चार, जेके साईं जीत सुमते आए, जेके साईं जीत सुमते आए। जय देव संतन जो मन हते आए, जय देव साईं जो मन हते आए। तंहिंखे दुख न कोई दर्द आए, तंहिंखे दुख न कोई दर्द आए। जय देव संतन जो मन हते आए, जय देव साईं जो मन हते आए। कन्या संतन जे दर जो उजड़ो थी थे, दासी संतन जे दर जो उजड़ो थी थे, लूरे लूरे करे पोए उते वञे थे, लूरे लूरे करे पोए उते वञे थे। उजन संत सचार जेके खने जय सार, उजन संत सचार जेके खने जय सार। पंहिंजे प्यारनि खे तगड़े लाहिने, पंहिंजे ॿारनि खे तगड़े लाहिने। जय देव संतन जो मन हते आए, जय देव साईं जो मन हते आए। तंहिंखे दुख न कोई दर्द आए, तंहिंखे दुख न कोई दर्द आए। जय देव संतन जो मन हते आए, जय देव साईं जो मन हते आए। आई माता आई, जैसे कटुकाई जाओ पता आई माता आई, माता लक्ष्मी आई, माता ॾियारी आई, माता बीहण लाइ गुलन फुलन सां सजाई आई। माता आई, माता लक्ष्मी आई, माता ॾियारी आई, मुंहिंजी प्यारी आ जगत सॼे जी माता, माता मुंहिंजी प्यारी आ जगत सॼे जी माता। देव देवता पूजन कनता आए भाग्य विधाता, देव देवता पूजन कनता आए भाग्य विधाता। माता मैर करे थी वट कमी न खाई, माता मैर करे थी वट कमी न खाई। आई माता आई, माता लक्ष्मी आई, माता ॾियारी आई, माता बीहण लाइ गुलन फुलन आए सजाई आई। माता आई, माता लक्ष्मी आई, माता मैर करे अजमीर धन जो मीन वसाए माता मैर करे अज धन जो मीन वसाए। गरीबन थी कर दूर गरीबत खाइण लाइ गरीबन थी कर गरीबत खाइण लाइ